मस्ती से धान सब ओ खेसारी लाल के गाना, प्रमोद प्रेमी के गाना, खूब मजा सुनबा बाबू। गाना सुनाओ। चलो चला फट फट ओसावा। तो भैया हाँ बाबू अबरी धान लगावे कलथिन, चूड़ा कुटेबे कल। हम सोचा तानी ना कि सबसे पहले अपना ससुरारे पे ठा दी। साले कमाए धोती वाला खाए लंगोटी वाला की भेलो रे, ये तो कहलियो कि सबसे पहले हमरा ससुरार जतो चूड़ा, तो तू काय भरकत का बारे रे? अरे भर के ना ढलवा के बेरिया में घर में घुसल हले। तू कौन खटत रहले? खटत रहले बड़ा का कौन खटे चलते देखिए धनवा कौन कूट के रख ले है। तो देख गान हम कथी देख जाइए रे। होला हम पहुंचाबो तो पहुंचाबो। हे दीदी हमरा नैहर से फोन अलै है, बाबू धान उन न लगलखिन है, अमरी 20 किलो चूड़ा मांगलखिन है, उनका दिया भेज देबै। अगे लबरी लबर तू फटा के दे। तोरा अगलो साल गेलोगे, हमारा कन 10 कन माना गेल। हम की होतो बीघा फेंकी, हम की हम अपना कन ले जाबोगे। कर लिए बीघा फेंकी होता बाकी हम की हम अपना कन भेजबोगे। ठीक है तो लड़ ली है। ठीक है लबड़ी। आहो तोहर दोनों के मौगी अपने अपने फरियाब ह चूड़ा नैहर भेजवे के। हमर मौगी के मन न कर चूड़ा खाए के। नैकी के मन कर, हम पुरानकी के मन न कर चूड़ा खाए के। हाँ तू तो नैकी है और तू पुरानकी। अगर तोरा से तो पुरानकी हम हपिएंगे। हमारा ना मन कर है चूड़ा खाए के। तू खाएगा ना नया नया चूड़ा कुटल हुआ, खा लो भर मुंह के। आगे है दुनो झोटा झोटी कर न ले। एगो तो बुढ़वा के दिन खराब है, ट्रैक्टर ने करत है। ठीक है अपन अपन नैहर चूड़ा भेजे लगी कैसे खखुआल है। भतार सब के गान में कीड़ा पड़ा धनमा ओसाबे में। भतार सब के गान में कीड़ा पड़ा ना सुझाऊ धनमा हमर भातरा ओसा रहले है से। अब बुढ़वा ने ट्रैक्टर आ रहले है से तनको न सुझाऊ तोरा गे तोरा तनको न सुझाओगे छिनरी। ना सुझाऊ तोरा आजकल लबर करा है। आगे वही खाना ताइगे वही खाना ताई खाना तायू सब मिल के मार। आज तू ही सब कूटाए बे। आज इच्छा पूरा करवा देबो, इच्छा पूरा करवा देबो। चूड़ा में तोहर आग उठा के धरवा देबो। ठीक चूड़ा भेजा बस, चूड़ा छिनरो कहीं के चूड़ा भेजा भेजबा दहिलो चूड़ा। आगे कितना बार चल के बोला ही गे। चल चल चलोगे किट में करोगे। चल खान देबे आइगे, खान देबे खान गोतनी में ओकरा खान में बड़की। चल चल तो खाने चल आई ओकरा खान। आगे तू हमरा भातार चूड़ा ले जाके रख देहीगे। आगे रोक ना भेजे। अगर नैहर चूड़ा भेजेबे गे भतार के कमाई में गांव में पिल्लू पड़ल हलौ। आगे तो ए भातार के पिल्लू ना पड़ल तोरे भतार के पिल्लू पड़ल हलौ गे। तोरे भातार के पड़ल तोरे पड़ल हलौ गे। तोहर हमर भाता जाके काट के धान मागे। ए बेटवा चिवौनी गे। आगे भातार चिवौनी ये तू कूटा ले के आगे ए तू कूटा पे आइगे। बाप तो लगे भौजी के मार देलकै। आगे मार छोड़ देहीगे, छोड़ दे। अब भाई भतरा तो भतरा के देख लेबे। देख ले सब कूटा चल के दीदी चल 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 चल। जाइली हम भैया के बोले भी।
कहलो समझावलो तो तू न समझ युग जमाना बुड़बक भेल ई बताब बूढ़ बनिया के तोरा शरीर भेल रही तो सब संपत्तिया हमरा लिख द आ न तो कोई सेवा उवा तोरा न करे वाला ठीक है सब ऐसे ही लड़ के मरे वाला आ वो तीनों गधा के अथी लेथिन घंटा बाबू भैया भैया की भेलौ रे भौजी के तो मारके न तोड़ अरे की होलौ रे सच्चो कहलो मारके न भौजी के तोड़ देलको रे को ओहे दुनो गोतनिया छोटकिया मंझली कहला रे चूड़ा नैहर लेल जाएला अरे सरवा की इतना हिम्मत हो गेलै बाप रे मारको सही में न तोड़ देलको तो रे अखनी धान कुटल हइये ना तालू चूड़ा ला झगड़ा हो गेलै हाँ बाबू हम की कहलियो ह कुटुम त लइका ठीक क देलकै रुक रुक हमरा आस्ते से पूछे दे झगड़ा ना ना आई होतै त देख लेबै आई चलै ले फरिया लेबै आई सुने ना झगड़ा लड़ाई न करिए तब कल ले पूछबै ना झगड़ा लड़ाई न करबै अगर बत्ती लाहु न ओकरा चल के पूजा करबै तो पहले बात के समझे दे अच्छा त झगड़ा लड़ाई न करिए हमहू आ रहली हां झगड़ा लड़ाई न करबै तो ओकरा पूजा करबै आई होतै से देख लेबै आई फरिया लेबै आई ठीक ह तोरो जेकरा जोरे रहेला ह तो सेकरा जोरे रह ले जाके चलै ले आई की भेलो होगे कहला सुसुक सुसुक के घुसुक घुसुक के काना है अरे निपुतरा अरे तोर बाबू सब मार के दे तोड़ देल का तो खड़ा होके कथि देखे रे मार के तोड़ दे ओकरो मार के तोड़ गिरा दे मार के अरे बाप रे बाप अरे आटा छोड़ खियली बेसन बाबू हो बाबू ई तो हमर परिवार के घसकैलक ऑपरेशन बाप रे बाप आई एकरा हम न छोड़बै रे दादा आई ओकरो थुरबै आई चुप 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 आई देख ले आई रुक रुक चुप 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 खई दोगली के अपने वाले पहले मारे लगी तो कुटाले है अब भतार के सिखैले ही मारे समझैले है आ तो भतार में तोड़ भतार के कूट कुटा दो भैया भतरा के तो मार के पैरों घसका दे ज्यादा ऊपर से घसका लिए होगे अरे बाप रे बाप देखा हो अखनी तक दांत चिया रहले से देखाओ दोगली कुटनी बतिया है से कैसे बोला है ना समझ में आबा ना मार खतै ना मार खतै ओकरा लाद हौर देबै ओकरा खुरपी से लाद हौर देबै ओकरा आई दिन खराब भेल बाबू तनी मुठिया हो बात के बोला है से कथि रे ओहे बात देखाओ कितना मीठ मीठ बात बोला हो पुतोहियन सबसे अच्छा सबके तनी पूछ लहिलै पहले उछलन से के लावे रे ध के हाँ तो पूछू तनी पूछू चलू पूछू मौगी से मुंह न लगई है काहे हो जमाना खराब है हाँ मारतो त न गरिया के इज्जत खराब कर देतो ठीक कहू बाबू तू पहले छोड़ भाईबन से फरिया ले हाँ ओकरे से तनी पूछ ले चलो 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 बउओ परिवार तो एकदम तिजाप नियर पक के बह ए हे हमर वाला तो बहरल थे तोहर वाला चुबो बाबू देखा हूँ बैठल के ऐठल बोली तो की करबा है जुग जमाना खराब है अब सबके नया तीत है हाँ तो तीत खिया के ठंडा कर देबे तो की करिए घींच घाच के चले न दे अब हमरा से बर्दाश्त न हो हम बर्दाश्त के टैबलेट खाइत एकदम पतरा पैखाना कर तू टैबलेट खा के पतरा कर तो हम के न सुखल कर ही अयो हम झूठ के सिवा कखनियो सच न बोलैलो हम कहलो एहे दोनों झगड़ा लादको ह हम न कुछो कलियो ह बाबू अब हम एक पल न जौरे रहबो एक पल न रहबो जौरे न रहब तो गांव के पंच बोला लो न तो मुखिया जी के बुला के आ इज्जत प्रतिष्ठा से अलग अलग हो जा
ठीक कह बाबू। ठीक मुखिया जी के बुलावे दो। ठीक है तो बुलाव जोर नन की मुखिया जी के बुला के लिया। मुखिया जी भी जाइयो। हाँ तब के जो तब के आई है। अच्छा ठीक है। जेऊ जाई है त्यों आई है। मुखिया जी प्रणाम। खुशी रहो खुशी रहो। बैठो बैठो बैठो। अरे बाप रे बाप ठेकुआ भाई एगो बात कहियो। लइकवन के चूड़ा दही खा के पैदा करलवा। चूड़ा दही के कहला नाम ले हा। हां चूड़े के तो झगड़ा है। झगड़ा। हां अच्छा हम झगड़ा फरिया दे। अरे साले रे चौकी पर बैठे चल के गलती हो गई। बैठ बैठ बैठ। तब मुखिया जी हाँ अपने बैठे में गड़बड़ा के लिए कहीं कुछ जगह चोट उठता न लगल। देखो ठेकुआ भाई देखो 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 लइकवा के तू अपन देख। मुखिया जी से वैसी बात कर। अच्छा चर्चा बढ़ावा बाबू चर्चा बढ़ावा। हाँ अच्छा ठेकुआ भाई। हाँ हाँ कहो। लइकवा के लिए ले हमरा बोलावे की सब झगड़ा लड़ाई कर लेलथिन। हाँ तो लावा बाट बकरा करेला हमरा बोलेला। तो लावा सबके बांट चीत के अलग करके रह शांति से। हाँ हाँ पहले बर्तन लावे। हाँ बर्तन पहले बांट देहु। अच्छा ठीक हो। हाँ, हाँ। ओकरा बाद में जे बच्चल खुच्चल होते से सब बांट बखरा कर लेते। से ठीक है तो लावा लारे नन की। बर्तन मंगवा। देखो ठेकुआ भाई सब नयका जमाने में नयका खा की और नया नया छोड़ा है की करबो। अच्छा ठीक कथी है बाबू बीक एहे सब सामान है मुखिया जी। हाँ तो सब के बांट देहु हाँ आ बांट के फैसला कर देहु। अच्छा ठीक है एकरा ओन्ने रख चौकिया पर उठा के और जे बटा जते सबके पूरी लग जते। तो सब अलग अलग रखल है। हाँ। सब के अपना हाँ। बांट देहु ये सब है। हाँ रखा रखा। एकरा ऊपर से रख देलो मुखिया जी। हाँ ऊपरे से रहे ना दहु ओकरा। हाँ सब बांट देहु सब हिगरा देहु अलग अलग कर देहु। चार जगह नहीं गिरावा। इतने सामान है मुखिया जी। अच्छा ई सब बांट के 4 जगह हिगरा देहु। अच्छा ठीक है एकरा हम हिगरा देले। तनी बउआ तनी पीछे हो जा। ए भुतक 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 चले पे लगी आगे पूरा। हिस्सा लेवल ना खाली तू अच्छा रुक जा। देखो देखो मुखिया जी देखो देखो दांत चीरे लगले अच्छा देखो। चुप हो जाते देबा अब न तो चुप। मुखिया जी बढ़िया से पंचायती करिया ना तो पीछे रे तनी मुखिया जी के कुछ न बोल बांटो हम मुखिया जी तू बांट। हम सब के बांट देलो अलग अलग लगा देलो। हाँ, तो बांटो, आ चारों चारों में एक तो- को ले जाई है। हां बांट दो। हां अब बोली है ना चारों में कोई हम अच्छा, तो बांट अपने दो। हां हम सब के लगा देलो पूरी अलग बड़का छोटका मिला के दिया। हां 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 ठीक देख लिया बाद में न कहिया कि तोर बड़का गो हो। पहले हिया रखा ना हो ये हमारा है। देखो तो ई एगो हो गेलो आ ई एगो हो गेलो आ बउआ रे एगो ई हो गेलो आ एगो एने ई हो गेलो। अब हो ठेकुआ भाई एगो ये स्टारा बच गेलै त ई ल मैदान उदान करे जाइए। देना तो हम वही राज कर दसिन बुढ़ारी में। ठीक है बुढ़ाना तू राज करबे। हां तब की करियो। अच्छा तब मुखिया जी एगो और बात है। हां सब सामान सब तो बंटवारा हो गेले। हां तब कथी बंटवारा हो। तब मुखिया जी हां सब कुछ तो बंटा गेलै। हां बाकी एगो बाबू बच गेलथिन। हां तो उनको बांट देलो। हाँ तो बाबुओ के तो बांटेला होतो। हां तो चारों के बांट देलो बउआ रे। हां एगो हाथ ले ला आ एगो ई हाथ ले ला आ दूगो गोर ले ला। कौन कौन लेवा से यहाँ आके चुन ला। ओ मुखिया जी हाँ हम तो एगो गोर ले लेबै अच्छा बाकी तीनों से पूछ ले। तू बोल ले तीनों हाथ ले ले भाई। हाथ ले लेबी। हाँ हाथ ले ले तू रे बउआ। अरे तो सब गोर हाथ ले गई तो एगो हमहू हाथ ले ले में कौन बड़का बात है। अच्छा अच्छा तू रे बउआ। हम गोरबा एगो बच्चा ले हाँ, ले तो ले। ई वाला तोहर हो गेलो गोर आ एगो एकर गोर हो गेले आ उ दोनों के हाथ। तब हो मुखिया जी हाँ अखुनी से हाँ बाप के सेवा करे के यहू अपन अपन गोर के हाँ। अपन अपन हाथ के हाँ।
सुबह शाम तेल मालिश अपना लगता ही। अच्छा अगर कोई के हाथ के कोई छू दिल हाँ। तब बवाल। ले ले रे बउआ, सुन ले हम अपन काम कर ले। हाँ तो अपन अपन हाथ के गोड़ के सेवा करना है। हाँ करा है, करे के तो है ये है, हम तो करुआ तेल गरम कैले ही। आज तो ठीक है मुखिया जी, अब हो गए बंटवारा। हाँ। अब अखनी से बाबू के सेवा में सब भाई लगबै, अपन अपन सेवा चलता। हाँ, तो ठकुआ भाई इन्हें सेवा करवा लू। हाँ बाबू हिया चले के तो मुखिया जी जाओ, अब हाँ, तो जाओ, चले अपने के जरूरी ना है, जाओ जाओ।